चैनल वीडियोग्राफी संजीत भाई। डीजे संजीत संग काजल। शादी को के पियाऊ न संग हवाले गइले बाटे रखाइल सखी गहवाना। डीजे संजीत संग काजल। शादी को के पियाऊ न संग हवाले गइले बाटे रखाइल सखी गहवाना। अरे नहीं हरा के यारा पिपरा के पीछे डीजे संजीत संग काजल। उठावाना। अरे नहीं हरा के यारा पिपरा के पीछे डीजे संजीत संग काजल। डीजे संजीत संग काजल। डीजे संजीत संग काजल। रोजो रोजो हमारा के टाइम से बोलावे गोदी में अपना तो झुलवा झुलावे। डीजे संजीत संग काजल। के टाइम से बोलावे गोदी में अपना तो झुलवा झुलावे। हम के बोला के गमछा ओढ़ा के ओढ़नी के करेला बिछावाना। डीजे संजीत संग काजल। ओढ़नी के करेला बिछावाना। अरे नहीं हरा के यारा पिपरा के पीछे करे जवानी के उठावाना। डीजे संजीत संग काजल। पिपरा के पीछे करे जवानी के उठावाना। नित्या रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे संजीत संग काजल। लागी गइले आदत हमरा सखिया कुआर के कमी न खलतावे एको दिन भातार के। लागी गइले आदत हमरा सखिया कुआर के कमी न खलतावे एको दिन भातार के। राइटर राकेश अवध से प्रेमी बुझता दे मनवा के भावना। डीजे संजीत संग काजल। जवानी के उठावाना। अरे नहीं हरा के यारा पिपरा के पीछे जवानी के उठावाना। शादी को के पियाऊ न संग हवाले गइले बाटे रखाइल सखी गहवाना। अरे नहीं हरा के यारा पिपरा के पीछे जवानी के उठावाना। अरे नहीं हरा के यारा पिपरा के पीछे जवानी के उठावाना। डीजे संजीत संग